तो जवानो काम करन वताओ, भविष्य आपणो घडाओ रे। उठो जवानो, काम करन वताओ, भविष्य आपणो घडाओ रे। उठो जवानो। हा, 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 काम करन वताओ, भविष्य आपणो घडाओ। उठो जवानो, काम करन वताओ। हा। भविष्य आपणो घडाओ। हवे, हवे। अरे भविष्य घडायेर वेळ छे। हा, बेसो, बेसो। बेसेनी अब वो टाइम हेगो नी। हा, कलो मत करो याडी। हा, कलो करेज वाळी नट नट तो भळी जाबो। हा, एक एक ले जा, खांडेर खांड मत ले जा। जायज वाळी सोयेर टाइम हेगी, माता भगेनी। हा, सोयेर टाइम हेगी, पण एक एक येती जा। निदान सदरे देरो कोनी नी। हा, तमार काई रामायणेरी वात छेनी, भागवतेरी छेनी। निदानी सदरे देरो कोनी, बापू ही सदरे देरो कोनी। हा, ई टीटी तो हमार सिटी दाबरोज। तू शांत रेन बापू, हमार जागे तू बोलीस काई? हा। अरे बाप रे। करतानी भजन कच। हा। हा, निदान सदरे देरो कोनी मार माता भगिनीन। 7-8 दन झडी पडी पडी न आप दे दिनी वगाडी। हा। आप निदान सदरे देरो कोनी चुंदून हारन कलटी ठट वेगी, आप एक एक घर जारी बिचारी हो। हा। जाव याडी हो, जाव। जाव या, जाव, छेळी भारत बंदी जा। हा, हा। करन भजन कच। हा। उठो जवानो। वा, वा। आपणो भविष्य आपणे हातेमा। ए वातेन ले लीजो ध्यानेमा। हाव रे, हाव। बुद्धि सुद्धि नया बजगाओ। उठो। ए जवानो। हा, हा, हा। वा, वा। चल, चल। आपणो भविष्य आपणे हातेमा। हवे। ए तरुण छोरा। ए छोरा। तारो भविष्य तारे हातेम छ रे। हा, छोरा आता सांभळेवाळो छेनी। एकी तो तरुण जवान दिकारे कोनी। हा, वो सांभळेवाळो एकी छेनी। हा, सांभळेवाळो चावच। हा, ये मराठीर देवर काई केरो। को वा, सदरे देनी घर जाऊ केरोस काई को पामणो। वा। हाव। करतानी। हा। आपणो भविष्य आपणे घरे, आपणे हातेमा। हा। ये वातेन ले लीधो ध्यानेमा। वा, वा। ए बुद्धि सुद्धि देन येन जगाव रे। हा। जगायेर गरज छ आज। मार तरुण जवान जागी चाय। वा, वा। ओ माई भलाई छ। हा, वा। पण हमारो तरुण जवान। हा। सत्संगेम जारो कोनी। हा। हमारो तरुण जवान भजने कन जारो कोनी। हा, भजने कन कटाळो छ, आता एकही जवान छेनी। हा, भजनेरो कटाळो आवच। हा, वो टीव्हीम छ। हा, टीव्हीम छ, टीव्हीम। हा, मोबाईल पबजीम छ। पबजीम छ। हा, पबजी मत रमजो रे बापू, पबजीम भारी घोळ वेरो। हा, वेंडो हेरो छ। हा, पाकिस्तानेती पबजी आता भारतेम आवगी छ। वा, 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 मारी परती पड जारो छ। हा, भाई, याडियो, जरा कलो मत करो। हा, याडियो, कलो मत करो। हा, वंदुनी भजने कटाळो आरो छ, काई आणो छ करन आईज बिचारी। वीर बंजारा समाज छ, ई साधारण छेनी। हा, सुरवीर बंजारा छ। हा, आपण आंग इतिहास गायच वाळ छा। हा, गायवाळ छ, पण हे सांभळेवाळ जरा हाणी सांभळी छ। करतानी के, हा। लेना सजाई ना करो कमाई। लक्ष्मी नांद ओती घरे रे माई। बोला, बोला, बोला। तू बुद्धि न हटाओ, उठो जवान। वा, वा। अरे शरीर संपत्ती रक्षण कर। हा, कर। ई कामी आयवाळ छ। हाव रे। पण हम व्यसनेती। हा। ये अनमोल कायान। हा। हापूस बणारे छा। हा, निर्जीव करनाखे। हा, शरीर संपत्ती रक्षण करो। हा, करो, करो। वो कामी आयवाळ छ। हा, कामी आयवाळ छ। ई याडी। हा। शरीर संपत्ती रक्षण किदी। किदी, किदी। 105 वर्ष बची वो। हाव रे, हाव, खाणोच कुणसो खादी वी। अंग खाणो। हा। हमार वसंत गुरुजी को। हा, बाल कोली। अंगाडी गोल्या जार खाते ते लो। हा, वलटे सरार खादे। जार जको। हा। खूप वदन उपरती जको हानू हेट आव। हाव। हेट आव। हा। जन वो जवान जको वो गोल्या जारेर बाटी खाकान हेट मुंडी घालन रेते ते वो। वा, वा, वा। कोई बोले। हा। सांभळल। वा, वा। हा, नानक्या मोटेरो मर्यादो रकाडे वो। हाव रे, हाव। गोल्या जार खादे वो हेट मुंडी हेटे सरावाळा। हा, लीलता पळो लिदे। हा, नानक्यापणो र। वा, वा, वा। अब जको हायब्रिड। हा। हेटेती सुद्धोच जारी छ। हा। अन वन खायवाळो सुद्धा सुद्धोच वेरो छ। वा, वा, वा। हा, ऊ केरी मान रकाडरो कोनी। कोली, कोली। मर्यादो रकाडरो कोनी। हावले। हा, म छू। हा। मच कररो छू। वा, वा। माराज हातेती वेरो छ। हावले। हानू वेरो छ अभिमान। हा। न करी चाय। हाव रे। लीलताती जीवन बिताई चाय। हा, नानक्यापणो लेई चाय। करतानी केर छ। हा, वा। विचारेरी जागा न जाडो। ए सतमार्गेती आंग बडो। ए धोरा। सतवतेन ध्यान मालाओ, उठो जवानो। वा, वा। ए। हा, हा, हा। हा। चालू शपऱ्या। आदित्य कबीर राठोड पडपोतो दादीर आत्मा शांती म्हणू करतानी 20 रुपया, वर्षातुसात निरंजन गणेश चव्हाण 20 रुपया पडपोतो। हरिभाऊ पवार, जुनो भजनी मंडळ, इंदू साम सुद्धा 20 रुपयार बहुमान छ। वा, वा। करतानी सतविचारेर जागा झाडो। हाव रे। कुभावनान दूर रकाडो। हा। तमेन सुखच मळायल वियेनी जीवनेमा। हा। सुख केती मळच? केती रे? ई मन काई निर्मळ वेगो। हा बा। तो सुख मळच। वा, वा। ये मने माई प्रभुन वसा लिदे। हा। सुख मळच। वा, वा। पण ये मनेम हम कसो विचार वसारे? हा, कसो? परबाती उठी मारी याडी माता भेन। हा। परबाती काई उठी। उठी। काई कजो? हा, काई? मारो दुकरो। हा। मारो दुकरो। दुकरो, दुकरो करच। हा, दुकरो, दुकरो करच। हा, दुखे दुखेम दन चले जाव। सारो दन दुकरो दुकरेम चले जावच। हावे या। अन वो अनाज जे खाय, हा। वो याडीर हातेर अनाज जे खाय, हा। वोर सुद्धा दुकरो दुकरो हे जावच। हा। मारी माता भेनेन एकच केर छ। हा, काई? उठते उठते भगवानेर नाम लेणो। हा, देवेर नाम लेणो। पाणी भरता भरता प्रभुर नाम लेणो। हा वा। हा, वतराज कोनी। हा। अनाज बनाता बनाता सुद्धा भगवानेर चिंतन करणू, सेवा भायान भजो, ज्या केनी भजो, पण नाम लेती जाओ। हा। खरोखर तमार रोगराई कट जाव। हा वा। तमार हातेर अनाज खायवाळेर सुद्धा इडा पीडा कट जाव। वोरो मन शांत वे जाव। वा, वा। नामे माई शक्ती छे। हा वा। सुरवीर गोर बंजारा छे, ई आजे काळेरो समाज छेनी। छेनी, छेनी रे। ए जवानो। ए जवान। हा, तमार पूर्वज, हा। राजा महाराजार, हा वा। राज भोगे हुए लोग ये देशेरे माई। हा वा। करण भजन कच। हा। सादा छेनी समाज। छेनी, छेनी। सोपा छेनी। हा वा। पण हम हमार बात भूल गे। हा वा, आपणी बात आपण भूल गे। हा, करतानी भजन कच। हा वा। आपणी रूढीन कोनी छोडा बणजारा, आहा। पिढीन शिकाओ। हा, हा, आपणी रूढीन कोनी छोडा बणजारा। हा, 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 नवी पिढीन शिकाओ। आपणी रूढीन कोनी छोडा बणजारा। हा। नवी पिढीन शिकाओ धडा। वा, वा। पण हमार नवीन पिढीन, हा वा। हा, क्रिकेट रमेर नांद लागो। हा, नाळी नाळी छंद लागो। हा, नाळी नाळी प्रकारेर छंद लागो। हा, मोबाईलेर सुद्धा नांद। देखा देख हम व्यसनेर अधीन वेगे। हाव रा, अधीन वेगे छा। हाव। हा। तरुण वीर जवान हमार, हा। व्यसनेर अधीन वेगे। हा, जवानच छेनी आत किची केला। कमी वय मा येई जवान छेनी, ये काई बुडे वेगेच काई? हा। हाव। करतानी चालू छे पर्या, हमारो भाऊ, दिनेश भाऊ, येर सामू सुद्धा 50 रुपया छे। धन्यवाद, ओर आभार मानतानी। मारी ऊज एक भाग दिनो तो मारो, आचोच ओर कार्यक्रम अन व्यवस्थित रंग भरच कार्यक्रमे माई। वा वा। करतानी ओर सामू 50 रुपया बहुमान छे। धन्यवाद, उंदुर आभार मानतानी चालू विषय सुरुवात छे। हा। करतानी हमार तरुण पीढ़ी व्यसनेम गुंग वेरी छे। वा वा वा। एक प्रकार असो वेगो। कसो? अब दी मित्र, हा। दोई हेन भळतानी रोजी पीव, रोजी पीव, एक एक न र, हा। तो एकमेक एडजस्ट कर। हा। अब हानू एक दन जको घर रेगो एक। वा वा। अन एकलो जानतानी पी आयो। हा बोले। अब पीदो तो पीदो, दोईर हिस्यार एकलोच पी आयो। हा। अन वोर घर जार छोड दे अन वोर मित्रे घरे रच कवाडी ठोकरो। ठोको, ठोको। आ कवाडी काणी है, कवाडी काणी। हा, सोबतीर कवाडी खोलरो। सोबतीर कवाडी ठोकरो जन बाई उठी, भिया। हा, भिया। ए भिया, ए काय भिया वेगो? हा, घरेर मालकेन भिया केची क तू? हा। येर मित्र कच। हा। अब देखनी। हा। बाई कच, भिया काई वेगो रे, तोन घर बुलागो। हा, ई भिया क। हा, घरेर मालकेन काई भिया कीची। हा। बाई सांभळी, सांभळी, लीधी बाळणी हातेमा। हा, मुठे सामू दिली। सब काई, जे सब काई। हा। अन ई घरे माईती आलडा मार, मार, मार करन आलडा वोरो मित्र। हा। जन बाई वोन छोड दिनी न येर साम फरी। वा वा। तारो मित्रच क लागो। हा। छडायर छोड देन वोन मार मार कीची तू। हा ने। काई वात छ क लागो हानू। हा। एक दन म ई हानू जास्तच पिलेन येर घर चले गो तो क लागो। वोरी लक्ष्मी मन खूबच झडपी। हा, कारण बदला फेर रे। हा, तो हानू न वेई चाय। हा वा। व्यसनेर आधीन न जाई चाय। वा वा। आपलापणाची घात करू, शत्रू झालो मी ताबेदारू। वा वा। हमार शरीरेर दुश्मन हम बनगे। हा बरं। हमार शरीरेर दुश्मन हम बनगे छा। ये हमार विकार शत्रु छ। हा वा। ये हमार अवगुण, ये हमार शत्रु छ, हमार दूसर शत्रु कोई छेनी। छेनी, छेनी। हम सेन जर आची नजरेती देखे। हा, जो दकाव छ। तो से देवे समान छ। वा वा। अन हम जर खराब विचार किदे लोकुर बदले म, हा। तो हमनेन ऊ खराब दिखाव छ। वा वा। येरे सारू आचो सोचा अरे आचे कार्य करा। हा वा। सुरवीर गोर बंजारो। हा। ई देश मुळेती हमारो, ई देशेरो राजा तू खरो इतिहास केरो रे। दादा भुलगो वात पेनारो, तू दुसरेर झोरा वटारो। वा, वा, वा। वो असो सुंदर बंजारारो इतिहास छ, छ। करतानी केर छ। हा। आपणी रूढीन कोनी छोडा बंजारा। हा, नवी पिढीला शिकावो। ए, आपणी रूढीन कोनी छोडा बंजारा। हा, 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 नवी पिढीला शिकावो। सिंधु घाटेरो मूळ रहिवासी। आयो राजस्थान कनेसी। ए भिया। चव्हाण जीतो दिल्लीरो राजवाडा बंजारा। नवी पिढीला शिकावो। आपणी रूढीन कोनी छोडा बंजारा। सिंधु काटेरो मूळ रहिवासी। हा। हा, वोतेती आयो राजस्थाने कनेसी। वा, वा, वा। माळवा ये प्रांतेरे माई, राजस्थाने म माळवा ये प्रांतेरे माई। हा। हा, वोतेती आयो। वा। वोत पृथ्वीराज चव्हाण। हा। हा, सेना बणायो। वा, वा। सैनिक बणायो। हा, बोले। सैनिक बणानताणी। हा। हा, एवढी दिल्लीरो राजा गजनी सुलतान वेतो। हा, वा। गजनी सुलतान। हा। मोहम्मद गजनी। हा। मोहम्मद घोरी। हा। ये हिंदू लोकुन घणे त्रास दिने। वा, वा, वा। ये गायीन काटे, ब्राह्मणन काटे। हाव रे। नाना प्रकारेर अत्याचार किदे। वा, वा, जना, वा। पृथ्वीराज चव्हाणेन देख शेवाय कोनी। हा। हा, वोतेती राजस्थानेती दिल्लीन आयो, दिल्लीन आयो। भजन कच, गोरूरो इतिहास मोटो छ रे, काई करन जीवा करो। गोरूरो इतिहास मोटो छ रे, काई करन जीवा करो। गोरूरो इतिहास मोटो छ रे। करतानी चालू छे प्रिया। आस्तिक रवि जाधव जामबाजार। आस्तिक रवि जाधव जामबाजार पडपोतो। विमलाबाई। दादीरी आत्मा शांती मळो करतानी 20 रुपया। विमलाबाई तुकाराम राठोड सरपंच। मोठबोडी। फुलवाडी, मोठबोडी, उनुसम सुद्धा 20 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। उंदुर आभार मानतानी चालू विषय सुरुवात छ। दिल्लीरो राजा गजनी सुलतान। ए, घणो त्रास दिनो हिंदूना। बोल, बोल। ओ गाई बरामण काटो छ रे। गोरूरो इतिहास मोटो छ रे। चालू छे प्रिया बिभीषण मेघा राठोड लोरा 20 रुपया बहुमान छ। वर सातोसा विश्वनाथ रामदास राठोड सावरगाव गोरे उनसम सुद्धा 20 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। म केरो वसंत सर, शेत तलीर कोतळ शेत झडप लेगो, आब ठाले कोतळ फेक मेलो छ। पण देरेच बिचारे। हा। मार समाज दयाळू छ। हा, दया करेच आपणे। हो, दया करेच। वा, वा। हा, मनक्या दान करीचा। हा, दान करीचा। दान धर्म्या भात रकाडीचा। हा, रकाडीचा। भजनेवाळे नाही दिने चालत बापू। हा, नाही दिने चालत, पण तमारो नाम यूट्यूब पे प्रिय। हे यूट्यूबेर विषय छेनी। म्हणजे, हा। तू आजमाली हाई करेन लगावलोच काय म्हणून? हा, दिने तो नाम यूट्यूब पे प्रिय भा। हानू छेनी। हा। मनक्यार दान धर्मे भात रेई चाय। हा, रेई चाय। हा, याडियो तमेन जर घरे माय लक्ष्मी टिकान जर रकाडेर विये। हा, दो या दो। एक बाटी जास्त बणी चाय। हा, बणी चाय। आपणे घरे माई दन भरे बाटी न खुटी चाय। हा, ऊ याडी देरीच पण परल का कचोलरीच बोला। दे देनी बोला। हा। तू पिसा पिसा मत कर रे। हा, देरीच पण केरो। पिसा पिसा मत कर रे। हा। भजनेर पिसा केनीच पुरेनी। हा। पुष्पा भा बादल सात दने मोटो खोसले जावो। वा, वा, वा। करन हमारो वसंत गुरु ज्यादा पिसा पिसा करेनी। हा। अन मै काई जास्त पिसा पिसा करूनी, वो तमारे दी मन लेणो छु। हा, वसंत सरेन पगार चालू छ, आपल्याला काय पगार छ काय? हा, पगार मगार से छोड दिनो, भजने सारू सर्विस छोड दिनो बापू। हा। समाजेर सेवा कररो छ। वा, वा। हा, रात्रन दन आवडा मनक्या, हा। हे गुना बे जाव छ। वा, वा। करतानी केर छ। हा। गोरूरो इतिहास मोटो छ रे, काय करना जीवा। ए, गोरूरो इतिहास मोटो छ रे। जना पृथ्वीराज चव्हाण एक एक सैनिक गोळा करतानी, हा। राजस्थान माळवा प्रांतेती वा, वा। आयो आणि दिल्लीन लढाई किदो। हा, लढाई चालरी छ। गजनीती लढाई किदो। हा, वा। गजनी चव्हाणेरी हुई लढाई। ए, ए, जन गजनीरी हार हुई। ए भिया। दिल्ली छोडन जातो जरा। गोरूरो इतिहास मोटो छ रे। काई के? हा। हा। चव्हाण गजनीरी हुई लढाई, जन, हा। गजनीन हार हुई। वा, वा, वा। गजनीर हार वेगी जना गजनी सुलतान धाजगो दिल्ली छोडतानी। हा, छोड दिलो छ। दिल्ली छोडतानी धाजगो। हा, वा। जना पृथ्वीराज चव्हाण लाल किल्ला पर राज किदो। वा, वा, वा। सन 1197 रे माई। हा। पृथ्वीराज चव्हाण दिल्लीरो राजा बणो। बणो, बणो। लाल किल्लारो राजा बणो। बणगो। हा, महाले पर राजा। हा। वोरी दासी बांधी। हा। हा, जना गीत बोल। कुणसो? काई गीत बोल? केल बता। ऊंची नीची हवेलीरो बेसणा गोरिया। आहा। ऊंची नीची हवेलीरो बेसणा। ए, ओरे नीचे। ए, हा। तोले, तोले, तोले। जुने काळेर गीत छे, अबे काळेर गीत छेनी। हा। अब तम कियो महाराज प्रोग्राम दूसरो छे। अन महाराज गाय डब बोलरो छ। हा। पण ई मुद्दो छ। वा, वा। अब ई संस्कृती परेर विषय चालू छ आपणे। हा रे। ई 1197 काळेर ये गीत छ। हा, वो गीत छ। जना राजार महालेरे माई दासी बांधी क राजा। ए राजा। आ, तमारे महाले हेट चांदनी चौक आज भी छ ऊ। हा, छ, छ। पूर्ण विश्वेरे माईर। हा। व्यापारी वो चांदनी चौके माई आते ते। हा। आणि व्यापार करते ते। कर, कर। जनी मारी माता भेन क राजा। हा। तुझी निजी हवेली रो बेसणा गोरिया। वा, वा। तुझी निजी हवेली रो बेसणा। ए मोरे निजे। वा, वा। हा। असे तरार। हा। हा, पृथ्वीराज चव्हाण वो दिल्लीरो राजा बणो जना असी मारी माता भेन गीत बोलत। हा। जुने कालेर छे। वा, वा, वा। हा, धासा दोडीरो काळ र। हाव र। मोगलेरो घणो डर र। हा, भारी वेलार दन काढे र। हा, खूप वेलाती दन काढे। वा, वा। करतानी। हा। असे दनेरे माई राजा राजे माई। हा। काईच कोनी कमी र। कोनी र। सारी वातेर सुखमय आनंदमय र। हा वा। सारी वातावरण आनंदमय र। र, र। जन काय गो? का? गोरूरो इतिहास मोटो छ रे। काय करू नसीबा खोटो छ रे। बंजारारो इतिहास मोटो छ रे। काय करू नसीबा खोटो छ रे। ओ, दिल्लीरो राजा बणो चव्हाण। ए हा। ओरे राजे माय आनंद वेना। बोल। ऊ सुख समाधान वेटो छ रे। गोरूरो इतिहास मोटो छ रे। काय करू नसीबा। आनंद, आनंद वरे नगरी माई। हाव। पृथ्वीराज चव्हाणेरे नगरी माई आनंद छ। हाव रे। जन काही गो। हा। पृथ्वीराज चव्हाण। हा। आणि जयचंद राठोडेर नामे, जयचंद राठोडेर छोरी। वा, वा, वा। संयोगिता नामेर छोरी। हा। हा, जना प्रसंग असो वेगो जयचंद राठोडेन। हा। पृथ्वीराज चव्हाणेन छोरी देर कोनी। वा, वा। पृथ्वीराज चव्हाणेन संयोगिता नामेर छोरी। हा। देर कोनी। वा, वा। हा, पण पृथ्वीराज चव्हाण। हा। वरे गळे माई माळ घाल नाको। हा। आणि वटान लियाय, वटान। जन काय गो राठोड जवान वेगे दुश्मन। ए हा। ए सात कोनी दिने एकेमेकेना। ए धोरा। जनाती राणा पेटो छ रे। काय करू नसीबा खोटो छ रे। बंजारारो इतिहास मोटो छ रे। काय करू नसीबा खोटो छ रे। ओ, राठोड जवान वेगे दुश्मन। बोल, बोल। सात कोनी दिने एकेमेकेना। अरे भाई बोल। जनाती राणा पेटो छ रे। नसीबा खोटो छ रे। एन बंजारारो इतिहास मोटो छ रे। काय करू नसीबा खोटो छ रे। असे तरार। हा। जयचंद राठोड। हा बा। आणि पृथ्वीराज चव्हाणेर खटक गो। हा बोले। म्हणजे कहा दिल्लीर गादी। हा। जयचंद राठोडेन वाट की मन मळी जाय। वा, वा। पृथ्वीराज चव्हाणेन वाट की मन मळी जाय। हा, पण पृथ्वीराज चव्हाणेन गादी मळगी, जयचंद राठोडेन मळी कोनी। हा। जना, हा, राठोडेरे मने माई रीस आवगी। हा। पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोडे दोईर खटक गो, एकमेकेन सात कोनी दिने दुश्मन वेगे, दुश्मन। एवढी। हा। गजनी काई किदो, गजनी। हा। गजनी पिशाळे नंगल वेगो। हा। वेंडो वेगो। वा, वा। मन लढाई माई हारा नाको करतानी। हा। मोहम्मद घोरीन जान किदो, मोहम्मद घोरीन जान के लागो। हा बोले। हा, मोहम्मद घोरीन केरोच, देख, मन दिल्लीर गादी परती हटा नाकेच। वा, वा। आपण दोई हेन भळतानी, हा, पृथ्वीराज चव्हाणेन हटा नाका। हा, वा। आणि दिल्लीर राजा बन जावा राजा। धन्य वेगी गजनी सुलतान ना, जान केरोच मोहम्मद घोरीना। बोल, बोल। हटा नाका वोई जवान, जवान मारो। एन मार नाका वोई जवान नो। हा, मोहम्मद घोरी। हा। पृथ्वीराज चव्हाणेती खूब लढाई किदो। वा, वा। इतिहास कच की वोरन वोर 52 वळा लढाई व्हीच कर। हा बोले। हा, पृथ्वीराज चव्हाण हर वणा, हा, हराव न। हा वा। मोहम्मद घोरीन मोगलेऊन हराव। हा। हा, पण ऊ वोर काई धोरण छोडोच कोनी। कोनी, कोनी। सुरुवात छे। वारे वारे मोगल बेमाना, छोडे कोनी उंदूर धोरण ना। बोल, बोल। निकलाय रे भगवान, भगवान। एन काई वेळा लायो रे हीरा लालो। हा, बेमानी किदे। हा रे। हा, वो दिल्लीती तो गजनी धास्तानी डिग्या है तो। वा, वा। पृथ्वीराज चव्हाणेन को तो मन माफ कर दे। हा वा। हा, पण हा। शेवटी सैनिक गोळा किदो। हा वा। मोहम्मद घोरीन सोबतेम लिदो। हा वा रे। अन सन 1197, हा, तराईरे माई युद्धे सारू पृथ्वीराज चव्हाणेन हा। आव्हान किदोच। हा। हा, आव्हान किदोच की पृथ्वीराज चव्हाण तू लढेन आजो, लढेन। पत्रेरे माई संदेश लखना के, हा, पृथ्वीराज चव्हाण तराईर मैदाने माई लढेन आजो, लढेन। धन्य वेगी पृथ्वीराज चव्हाण ना विचार किदो वदना। बोल, बोल। रणेरो नगारा घोरा रे भगवान, भगवान। ए घाती लढे रा हीरा लालो। वारे वारे रजपूती वीर, हातेम लेले रे भाला बरची तलवार। बोल, बोल। एके आंग धास रे भगवान। ए लारे सारू आय रा हीरा लाले। जना पृथ्वीराज चव्हाण सैनिकेन हुकुम दिनो, रणेर नंगारा ठोक दो करतानी। हा। रणभेर नगरी माई वाजेन लगो। हा। वाजेर नंतर से फौजी गोळा वेगे। वा, वा। हातेरे माई तलवार भाला बरची। हा, वा। हा, सोबतेरे माई। हा। बाम गोळा से साहित्य लेनतानी। हा, वा। तराईरे मैदाने माई 1197 माई से फौजी हाजर वेगे। वा, वा, वा। हा, जना लढेन लगे, लढेन। लढे लागा, फौजी लढे लागे। ओ, लढे लागा, गोरा माटी लढे लागे, पृथ्वीराज। सिंधू उदल राठोड। सिंधू। सिंधू उदल राठोड। उदल राठोड। एनु समसुदा 50 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। उंदरा बरमान ताणी चालू छे, सुरुवात छ। असो घनघोर युद्ध चालू छ। हा। लोईरो सडा पडगो। वा, वा। लोईरो सडा पडगो। हा। हातेरे माई तलवार लेन एक एकेर मुंडी काटा कुटी वेल लगे। हा बरं। रजपूत वीर भारी भरारे छ। हा बरं। भारी भरारे छ। हा। गोर सैनिक भारी भरारे छ। वा, वा। हा, जना काई वेगो छ। काई? असो महान युद्ध वेरो छ तराईरे मैदाने माई। हा। हा, मोगल हारेन लगे, हारेन। जना काई वेगो, हा, काई वेगो, पकड लिदो जवान मोहम्मद घोरीना, आब काट नाकू केरो छ वोना। बोल, बोल। जना काई कच? हा। आला, आला केरो रे भगवान रे। पृथ्वीराज चव्हाण हातेरे माई लट्टा पकड लिदो छ, घोडे सवार लिदो छ। हा। एक हातेती हा। गदडी तलवार फेरू छू करतानी। हा बा। वदन मोगल, हा, ड्या ड्या अल्दारो छ, अल्ला मिया, अल्ला मिया, हा, बचा लो, बचा लो। पृथ्वीराज चव्हाणेन माफी मागा, चव्हाणेन माफी रे मागा, पृथ्वीराज। माफ करा चव्हाण मन माफ रे करा। कोनी आवो लढेन दोन कोनी रे। वदन, हा। पृथ्वीराज चव्हाणेन मोहम्मद घोरी माफी मांगेल लगो। हा बा। माफी मांगेल लगो चव्हाण। ए चव्हाण। माफ कर दे। वा वा। तोन लढेन कोनी आऊ। हा बा। ताती लढाई कोनी करू। कोनी करू। असे तरार वदन पगे माई पडेल लगो छ। हा बा। धन्य वेगी राजपूत वीरेना, माफी किदो मोहम्मद घोरीना। बोल, बोल। विचार कोनी किदो। हा बा। बेईमान वेजाय करतानी। हा। हमारे वंशे माई हनु लखन छ की शरण आवजेन मरण कोनी देणो। हा बोले। करतानी वदन पृथ्वीराज चव्हाण। हा। हातेरे माई तलवार तोल मेलो तो जको तलवार छेटी कर लीदो। हा। अन कोनी आवो लढेन दोन कोनी रे। लढेन आवू नी कलागो चव्हाण, मन माफ कर दे। हा बा। माफी मांग लिदो। हा, सरळ चलो गो। चले गो। वा वा। जायरे नंतर हा बा। मोहम्मद घोरी पिशे नंगल करेन लगो। हा बा। पिशे नंगल करे लगो। हा। सैनिक गोळा किदो। रजकुंटेन सोबतेम लिदो। वा वा। रजकुंटेन सोबतेम, वेळ हे को काई? विशाल राठोड। डोकरी पोतो। याडीर पोतो। कुण सामुती सुद्धा 50 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। उंदुराबर मानतानी चालू विषय सुरुवात छ। असे तरारो गोरूर इतिहास ई रणसूर छ। हा बा। महान छ। हा। शूरवीर गोर बंजारो। हा। देश मुळेती हमारो। वा वा। देशेर राजा तू खरो। हा। इतिहास केरो। वा वा। दादा भुलगो वात पेनारो। हा। तू दुसरेर झोरा वटारो। वा वा। हा। आज तू वाघ रेनतानी, हा, मिंडीर खांडे माई चर्रो छी। वा वा। हमार गोर शिकवाडी वाळ, ए समाजे सारू, ए राज्य सारू, ए देशे सारू रात्रन दिवस झट रे छ। हा, तळमळ कर रे छ। एक वेजा उनुन सपोर्ट करो। चालू सेन सुरुवात छ। आसो धासा धोळीरो काळ र जना। हा बा। कना मोगल सैनिक आजाव, कना केपऱ्या अत्याचार करनाक, कत, हा, कत राज्य वो भ्रष्ट करनाक, वाट लगा द, दबा द, काटा कुटीरो काळ। वा वा। जना मारी माता भेन गीत बोली। कुणसो? काई बोली ओ? केल बता। धासा धोळीरो काळ र। हा, वो काळेम बोली। गीत बोली। कुणसो? काई की? हा। साटाणो पिलिया पिलो मेरी वेला ए साटाणो। ए बाई। उठ। पिलिया पिलो मेरी वेला ए साटाणो। वा वा। ए पिलिया पिलो मेरी वेला ए साटाणो धोरे ना जाजो हाका मारा जो साटाणो। ए धोरे ना जाजो हाका मारा जो। हा। सातणो। हा। काळ पडे भम जाया। हाव। सातणो। हा। सकाळ पडे मल जाया। मल जाया कलागो। हा, कुडी आत्मार सुद्धा बिचडो वच। हा, वच, वच। तारा तोडी वेजावच। हा, टीटी आव गोच। असो जुनो काळ रे। हा। दुनियान तारेवाळा आजो, आजो, आजो। दुनियान तारेवाळा। कद बजारो वाजा थाळी। बोल, बोल, बोल। बजारो वासळी रे। दुनियान पोसेवाळा। ए भाया। आओ, कत तार हा बाबदू। बोल। कत तारो भाई भण रे। दुनियान तारेवाळा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आजो बापू।